हेलो दोस्तों, आप सभी का स्वागत है हमारी ब्लॉग वीडियो में, ठीक है। और आज हम आपको एक चुटकुला सुनाएंगे, छोटा सा चुटकुला सुनाएंगे, ठीक है। तो एक माजीवा हूती थी कमरा रे माथे, जतरे कोई भाईड़ो आयो दौड़ीन माजीवा ने कियो कि थोरे के भाई सलियो परो है। तो माजीवा एकदम होंबळियो ने डबको पड़ियो। दौड़ीन कमरा माथा नीचे उतरी, ठोकवाणी नीचे, पग परो भागो। तो माजीवा ने जरा जरा एम्बुलेंस बोलावीने ले गया परा सपाखाने। आधेटे गया ने माजीवा ने याद आयु कि मारे तो कोई भाई हतो ही नी। मनके कियो, मरे तारो हाथ वाड़ो। आमी ची दोरा कीधा है कोनी। देखो सा, घणी कॉमेडी तो मने आवे कोनी, पण थोड़ी थोड़ी आवे है जको थाने पर एक बताऊं, ठीक है। घणी तो माऊ में ओवर एक्टिंग तो वे को। तो देखो सा, मूं तो आयोड़ो हूँ दाड़मो में, दाड़मो में तोता उड़ावा वास्ते, तोता। क्योंकि दाड़मो में तोता पड़े, दाड़मो खराब करे, अण वास्ते दाड़मो में ती तोता उड़ावणा घणा जरूरी है। हाँ, अगर थारी दाड़मा में तोता पड़ता वे, तो थे ही उड़ावो, बैठा मती रो, तोता उड़ावो, ठीक है। अरे देखो, मैं ये डोरियां बांधी है, आपको दिखाई दे, हाँ, देखीजे, डोरियां बांधोड़ी है, ये देखो, ये डोरियां काण वास्ते बांधी है? ये डोरियां बांधी है तोतो रे वास्ते। तो अण डोरियां ने देखी तोता दाड़मा में नहीं पड़े। तो आप भी या ट्राई जरूर करजो और आपरे दाड़मो ने भी तोता ने खावा ती वसावजो। तोता ने नहीं वसावणा है, दाड़मो ने वसावणी है। मूं थोड़ो उल्टो सीधो बोलूँ तो। आप देख सकते हो, ये हमने पूरा खेतर सजाया। हाँ, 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 पूरा खेतर सजा दिया मैंने, डोरियों से खेतर सजा दिया है। देखो, ऐसे कोई सजाता है क्या? हाँ, आ देखो। ये देखो सा, तो ये डोरियां बांधवा ती है जको तोता नी पड़े दाड़मा रे में। और मारी वीडियो ने सा धका धकी शेयर करजू, कमेंट करजू, लाइक करजू, फॉलो करजू, सब्सक्राइब करजू, ने वरे का कहूँ, थोड़ी सपोर्ट करजो। धन्यवाद सा आपने, और इस ब्लॉग को हम यहीं ख़त्म कर देते हैं। और अच्छे अच्छे ब्लॉग बनाऊंगा मैं आपरे वास्ते। ये तो बस मैंने ऐसे ही बना लिया है, लेकिन आपरे वास्ते मैं और भी अच्छे अच्छे कॉमेडी वीडियोज़ बनाऊंगा जो आपको ज़रूर पसंद आवेला। धन्यवाद सा, आप भाई री सपोर्ट करता रहीजो और मैं आपने हसावतो रहूँला। धन्यवाद सा।